सुंदर ह मोर बेटा ला पूरा बिगाड़ दिस। सुंदर ला आज मैं नहीं छोड़ंव, मैं कति गए ओला मैं बतात हंव, मोर बेटा ला दारू पिया दिस, कति गए ओला बतात हंव, ओकर बाप करा जाहूं। दादा, सुंदर ला मोर बाबू बहुत मारत हे। साले, त मोर मार खा के तई मेर तै आस बे। तोर चक्कर म तोर बाबू ह मोला मार दिस। कतका मारे ओला मैं बस जानंव, तै का जानबे, बिना मतलब मोला मारे। अगर काल ले अगर तै पीबे ना त तोला बता देंव। काल ले त दारू चारू त झन पीबे। त तै बताते नहीं त मोर बाबू ला के सुंदर खुद पिए कहिके। काल ले झन पीबे ना। हाँ। हाँ, ले चल, मैं जात हंव। सुंदर तो चल दिस, जात हंव, मैं कोन मेर सुतिहां। ढिंचुल के नाम से मैं ह काल मार खा गेंव, ओकर बाबू ह मोला मार दिस अउ ढिंचुल के याद आथे, लेकिन ढिंचुल ए मेर नहीं हे, फेर गए होही पिए, मैं जानत हंव। ए साले टूरा फेर पी के आथे। Oh no! त फेर आज तक पी के आ गए। आज तो तोर बाबू तो आज तोर पक्का आज तोला मारही। मोला मारबे नहीं करे। तोर बाबू अभी आत होही, तोला तीरथ लेगी तोर घर। मैं आज घरे नहीं जाऊं। यार, लागत हे के बाबू आत हे यार। वो तो देख ना, रेंगत आत हे बाबू। ये निपोरवा टूरा ल मैं खोजत खोजत मैं थक गेंव। कहाँ चल दे निपोरवा टूरा ल, मैं बतात हंव ना अभी। कस रे, त फेर त दारू पी के आस रे निपोरवा। तोला दारू कोन पियाइस रे? मोला ही सुंदर तो पियाइस हे, फेर गाँव पियाइस हे मोला ही सुंदर हा। सुंदर त फेर त मोर बेटा ला त पिया, चल। मैं ह नी पिया, गई हो तो पी के आए हे। चल तोर बाबू करा ले गया। मैं हा दारू पी के आया, लेकिन सुंदर ह मार खाही मोर बाप करा, मैं मेले भाग जात हंव। जल्दी भाग जा मेले। अरे, झन गा, झन गा, तोर हाथ पांव जोड़त हंव गा, त झन लेग गा, फेर मोर बाबू मोला मारही गा। चल तोर बाबू गा, झन लेग गा, झन लेग गा। मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं गा। चल तोर बाप कर, चल। मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं। चल तोर बाप कर, चल। चल रे। मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं। लगत हे सुंदर के आवाज आत हे। मैं नहीं जाऊं गा, मैं नहीं जाऊं। सुंदर अच्छा का? Oh no! ये सुंदर ला का होगे? तोर बेटा सुंदर ह मोर बेटा ला काबर दारू पियाइस? मोर बेटा दारू पीबे नहीं करत, त तोर बेटा ला काबर पियाही? त तोर बेटा करा त पूछ, कस रे सुंदर, त ढिंचू ला त दारू पिया हस? ढिंचू ले भैया दारू पी के आए त मैं वही मेर मैं बैठे रहत हंव, ओकरे नाम से वही से। अउ एकर बाबू ह मोला मारत हे। त मोर बेटा के ऊपर त इल्जाम लगाए, तेर ऐसी की तैसी। त जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। और तब तक के लिए अब हमन मिलबो अपन अगले वीडियो में। धन्यवाद।